माफ कर दिए बेटा मन्नै, जो मन्नै तू तेरी माँ तै दूर करया। तेरा बाप तेरे बिना रह ना सकता। तेरे खातर मैं किसे भी हद ती जा सकूं हूँ। कित चला गया सीतावली हो? ये तो मेरी आंख्यां आगै था। इसा के हो गया? धरती खा गई के आसमान निगल गया उसनै। पर चलो कोई ना, बकरा की माँ कत्ती खैर मनावैगी, हंसा तो मरेगा। सनीचरली, इब तन्नै पाणी प्या दूंगी, हैं? थोड़ी बार डट के प्याऊंगी, हार गी काम करके। हे परमात्मा। बेटा। माँ। हाँ बेटा। तेरा पोता। ये मेरे छोटे से कान्हा रे, मेरे लाडू गोपाल, के मेरा प्यारा सा बेटा। बेटा, के बात? न्यू सांसी क्यूकर भर रह्या है? अर तेरी या के हालत हो रही सै? बड़ी मुश्किल तै बचा के ल्याया हूँ माँ। भैणी ती भी पिस्तौल लेके गैल हो रह्या था उसका भाई। मन्नै और कुछ ना चाहिए माँ, मन्नै सिर्फ मेरा बेटा चाहिए। वा रह लेगी ज्यूकर उसनै रहणा है। बेटा, औलाद का लोभ म्ह तन्नै यो कदम ठा तो लिया, पर तन्नै बेरा सै ना, वो कितने खतरनाक आदमी सै। तेरे सिर पर तो तेरे बाप का भी साया कोनी। बेरा है माँ मन्नै, जब बाप का साया औलाद के सर पर ना हो, तो उसकी के दुर्गति होवै। और मैं ना चाहता अक मेरे बेटे गेली भी याए कहाणी होवै। ठीक सै बेटा, तन्नै यो कदम ठा ए लिया, तो इसी तावली मैं भी ना मरूं, इसनै तो पालूं ए गी। ठीक सै माँ, मेरी औलाद खातर मैं किसे भी हद ती जा सकूँ। उस घर में तो दुबारी मैं भी ना जाण दूँ इसनै। बेटा, पेट की आग इसी होया करै सै। अर यो देख, मस्त हो रह्या सै, इसनै को परवाह ना किसे की। ओए, हेलो। ले। माँ को नमस्ते करो, नमस्ते। इसनै दूध दाध प्याऊंगी थोड़ा सा, भूखा होगा बेटा। है बेटा, भूखी भाखी नाग आई होगी मेरे बेटे नै। सुमिता, पीछे हो ले, पड़ जाएगी। बाबू, माँ। अरे, क्या हो गया? देखिए, पर चढ़ रही है, पड़ेगी या। सविता, पीछे हो जा, पड़ जाएगी बेटा। जा जल्दी ऊपर जा। यो सारा काम, यो है ना, सारा काम तेरे कारण हो रहा। जै मेरी छोरी कै किमे हो गया ना, माणस जिंदा नहीं छोड़ूं तन्नै भी। सविता बेटा, मान जा। बेटी, पीछे जा। बेटी। सविता, जा बेटा पीछे। सविता, मर रही के? छोड़ मन्नै। मान के तू चाल, पड़ेगी। छोड़। पड़ के मर जाएगी। छोड़। सुमिता, बेटी, क्या सोचै थी तू? हैं? यो कदम क्यों ठावै थी लाडो? तन्नै न्यू बेरा ना, तू कितनी लाडली हमारी। तेरे बाबू कान्ही देख एक बार, अर मेरे कान्ही लखाई एक बार। क्यूकर जीवांगे हम तेरे बिना? बेटा, कै बार कह ली तेरे ते, तू क्यों ये पागलां आली हरकत करे है? बाबू, थमनै थारी औलाद जितनी आच्छी लागै ना, मन्नै भी मेरा बेटा उतना ही आच्छा लागै। मैं थारे आगे हाथ जोड़ूं, मन्नै मेरा बेटा ल्या के दे दो, ना तो मैं मर जाऊंगी। मैं ना रह सकती माँ मेरे बेटे के बिना। जाणूं बेटा, अक औलाद का दर्द के हो, मेरे तै ज्यादा कौन जाणता होगा यार। तू चिंता मन्या कर, मैं लेके आऊंगा मेरे दोहते नै। थम साची कहो ना बाबू, मेरी कसम खा के कहो। हाँ, मैं ले आऊंगा बेटा। अमित, ले जा इसनै भीतर और डॉक्टर धोरै फोन कर दे। यो है ना, सारा तेरे कारण हो रहा है। जै मेरी छोरी कै किमे हो गया, तो मेरे तै बुरी ना जाणिए, अर मन्नै नहीं बेरा, क्यूकरां करके मेरे दोहते नै ल्या के दे। चुप! भीतर चली जा, या मेरी भी छोरी है, मैं जाणू हूँ मन्नै के करणा अर के नहीं। लागी उरे लेक्चर देण, चल भीतर। बता दिया जब तेरे ते भी कहूँ। मैं न्यू कहूँ भीतर हो ले। मन्नै तो दूधू दूधू मार दिया मेरे पोते ने, हैं? पेट भर दिया। इब खूब खेलांगे हम तो दोनों। बुआ, मैं तन्नै नीचे रूंधण लाग रही हूँ। ये किसका बाळक है? हे बेटी, वो गुल्लू नौकरी खातर जा रहा था, अर एक मंदर आगे पड़्या था यो, के बेरा कुण छोड़ गई। अर बेटी, तन्ने तो बेरा ए सै, उसके भीतर में कितनी दया सै, वो ठा ल्याया। फिर तन्ने बेरा सै, मेरा भी जी नू लरज गया, माखी सै, पाल ल्यूंगी। ले, यो तो बढ़िया काम करया, ना तो यो बालक के बेरा उड़े के हो अर कुत्ता बिल्ली के ठा के ले जाओ। अच्छा, नू तो बताओ, छोरा है कि छोरी? बेटी, यो तो छोरा सै, छोरी हो चाहे छोरा हो, देख्या पाछे के छोड्या जा सै? तन्ने बेरा ए सै, जाड्डे का टेम सै, ठिरकी उम्र ज्यार बेचारा चोखा, भगवान ने सुन ली अक इसने मेरा गुल्लू मिल गया। अरे बुआ, किसा जमाना आ गया ने, एक बात बताओ ने, पहले तो छोरियां ने फेंक दिया करते, अक बोझ है म्हारे पे, आजकल छोरियां ने भी फेंकण लागे। अपनी औलाद के लिए लोग क्यूकर कर सके हैं? हे बेटी, सारे ढाल का देश सै, कोई कोई इसी पत्थर लुगाई हो सै, जिनके भीतर में भगवान दया का नाम तो भेजे ही कोन्या। वह कर सके इतनी हिम्मत ना। 9 महीने पेट में राख के बेटी के बालक बगाया जा सै? ना बुआ, अर मैं तो नू सोचूं, देख, थारे बेटे के तो कसूते अच्छे गुण हैं, हैं? नू दूसरे की औलाद ने लेना आसान बात तो ना है। सही बात सै बेटी। ठीक सै फिर, आज तो मैं खिलाया करूंगी तने। ओ, देख लिया, आंगली पकड़ ली। और यो तो रूल हेठ सै। इब कोन छोड़नी सै आंगली ने। अरे, अरे, अरे। यो नु कैसे गोदी ले। आजा, आजा। सुनो के, लो, नमक गेर के लासी लाई। तेरे ते कितनी बार कह राखी है, मेरा आगे पीछे ना हांड्या कर, ना मेरा कोई काम करण की जरूरत तन्ने। तू तो बेरा ने के के कहवै है। एक बात बता, तू सारा दिन काम के लाग्या रहवै, अपना खाण पीण का भी तो ध्यान राखना चाहिए माणस ने। तो राम ने मेरे हाथ दे राखे सै, ठीक है, खाण पीण का ध्यान मैं खुद राख सकूं हूँ, इतनी समझ सै मेरे में, तेरी समझ की मन्ने कोई जरूरत कोनी। दिखदी तो कोना मन्ने वा समझ, हैं? सारा दिन काम करना, अरे इब तो समाज सेवा के भी काम शुरू कर दिए तन्ने, बस मेरा बोलना तेरा दर्द करे। मेरी जिंदगी में दखल अंदाजी ना ही करे ना सालू, तो बढ़िया रहेगा। मैं तो करूंगी दखल अंदाजी, तेरी जिंदगी में भी, तेरे घर में भी। और यो हक ना मेरे ती थारी माँ ने दे रखा है, कुछ कहना हो ना, उन तै जाके बात करया करो। मेरी माँ बुलावे है ना, तो मेरी माँ का ही काम करया कर, ना कि मेरा। ओहो, क्यों इतना नक चढ़ा है तू? ये नखरा कित लेके जागा? छोरी छपरियां खातर होया करे नखरा, आदमी में तो सादगी होया करे। दिमाग खराब करने की जरूरत कोनी, जितना कहा जा उतना ही करया करे। आगी बात समझ में? कोनी आई, और ना आवे। ए तो पागल है के तू? बड़ावे है तू। एक लासी प्याऊं, पी ले। तेरे हाथ का तो मन्ने पानी भी कोनी पीना, लासी तो बहुत दूर की बात सै। फिर तो तेरे खातर मुश्किल होगा। इस घर में तो रोटी भी मैं बनाऊंगी, लासी भी मैं बिलोऊंगी, दूध भी मैं काढूंगी, किस किस चीज तै बचेगा? सब क्याहें तै बचूंगा, भूखा मर जाऊंगा, लेकिन जिस चीज में तेरा सहयोग है, उस चीज तै गुल्लू बहुत घणी दूर पाओ। माचे ना, चल पी लासी। कोनी पींदा। क्यों ना पींदा? अरे तेरे तो कह दी समझ में कोनी आंदी के? दिमाग खराब करने की जरूरत ना है मेरी, चली जा। कोन्या आंदी, कोन्या जाऊं। खड़ी रह तो। हाँ, बात तो सुने। हे भगवान, अच्छा मरोड़ी आदमी, बेरा नी इसकी अकड़ कुआं ढीली होगी। चल ठीक सै, ये तो गया, मैं पी लूं। बाबू, नू बताऊं, गाड़ बैठा की, वो पुलिस आला तमने फोन करया था ना? हाँ। उसका बेरा आया है। के कह था? नू कह है, उस छोरा ने लेके है ना, अपना गांव वाला घर में जा रहा है। तने इतना बेरा पाट गया और तू या बात मेरे तै बताण आया है? अरे मेरे धोरै आण तै पहले तो उठै जाके वो काम कर आवा। बाबू, तमने अच्छी तरियां बेरा है, गाम अर शहर में कितना फर्क है, कितना बड़ा कुणबा है गाम में। करणिए में काळजा होना चाहिए, कुणबा नहीं देखना चाहिए, समझ गया? बाबू, काळजा वाली बात कोनी, उड़ै जावांगे खामखा मारा पिटी होगी। फिर तेरे खून का पानी बन गया, आज मारा पीटी तै डरण लग गया तू। बाबू, मारा पीटी तै कोन डरदा मैं, काम कानूनी कार्रवाई तै होगा ना तो बढ़िया है। इसा है बेटा, दोनों बाबू बेटा जितने तेज बन के देखो ना तुम, जिस दिन मेरी छोरी ने थारी असलियत का बेरा लग गया ना, उस दिन थारे तै नजर नहीं मिलावेगी। मैं नू कहूँ चुप। आज तेरी वजह से मैं यो दिन देखण लाग रहा हूँ। जब तू इस छोरी ने सिर पर नहीं बैठावा, इसकी क्या हिम्मत थी और यो कदम उठा दे आया। मेरी सदी और तो हो रहा है यू कर्म। मन्ने तो अपनी बेटी की भलाई सोची थी, अक मेरी बेटी का सुख हो जाएगा, पर तमने क्या करा बाबू बेटा ने? अच्छा, या भलाई थी? एक तो उसने भाज के ब्याह करया, और जो मैं मूछ तान के चाल्या करता ना, ये मूछ नीचे न होई सै, तो खाली उसकी वजह तै। और तू नू कह, तन्ने करया के है? मैं नू कहूँ, मान जा, इन मुच्छा की मरोड़ में के मना दे रहा है? बस लेण दे छोरी का घर, उनके आपस में विचार मिल रहे हैं, मिलने रहने दे। उनके किमे भी विचार कोनी मिल रहे। अगर जब मिल जावां ने, न्यू चोरां की ढाल बालक ने चोर के नहीं लेके जाओ। मैं तन्ने फेर कहूँ, तू मान जा। मैं न्यू कहूँ तब। मैं तो कह के तो मानूंगी। मानने कोन्या। तू क्या सोचा है? अक तू तलाक करवा देगा अर वा छोरी किते और ब्याह कर लेगी? कती भी ना करे। मैं न्यू कहूँ खड़ी हो जा, अर तन्ने मारते आनी बाहर नहीं लगाऊंगा। हट! तन्ने आवे के है? माँ। क्या आवे है? बाबू का फैसला, बीच में ना बोले तू। चली जाऊंगी, पर सोच लिए। बता बाबू, के करना है? चाहे पानी की ढाल पैसा बहा दे, आदमी चाहिए आदमी ले जा, चाहे कुछ भी कर, जो मन्ने बताई है वो काम पूरा करके आ जा, समझ गया? बाबू, वो काम तो मैं कर दूंगा, फिर फिलहाल तो मेरा न्यू सुणन में आई है, रामबीर आली फैक्ट्री में लग रहा है वो। के कही? रामबीर? वो तो भ्याणी फैक्ट्री लगा रहा है, वो ही होगा। इब तो मुर्गी अपने जाल में आपे फंसगी, उसका तो वो हाल कर दूंगा, भूखा मरता छोरे ने अपना आप छोड़ के जागा, और ना तो किते कुआ झेरा देख के डूब के मर जाएगा। समझा कोन्या बाबू, मैं के कहना चाहता था। अरे जिद उसकी नौकरी ने खा जाऊंगा तो खावेगा के? और उस पिलूरे ने के प्यावेगा? चार दिन में आंत बाहर आवेंगी। जानकार है बाबू आपका। हाँ। फिर क्यों घबरा रहे हैं अभी? फिर तो काम बण्या बणाया है, देखण देखण की ढील है बस। यो काम मैं कर दूंगा तेरे फंसते ना। बाबू, सोच। कहने की जरूरत कोनी, तेरा ही खून हूँ, तन्ने बेरा ना बाबू, कितना खूंखार हूँ मैं भी। मैं कंपनी में जाके आऊँ हूँ और पुलिस के धोरै फोन कर दूंगा। ठीक है बाबू। तन्ने क्यों करया मेरी गेल इसा? मन्ने तेरे खातर के कुछ ना करया था। तन्ने मेरा सारा भरोसा एक मिनट में तोड़ दिया। अर के कमी रह गई थी मेरे प्यार में, जो तन्ने मेरे ते मेरा बालक भी दूर कर दिया? सविता, क्या हो गया बेटी? क्यां तै दुखी हो रही है? कुछ ना होया माँ। ना, के मत होया है बेटी? यो फोन दिखा मन्ने। तो के? ओहो बेटी, ना भूल पड़ रही, और पड़े भी क्यूकर? पसंद का तेरा था, और पड़नी भी नहीं चाहिए बेटी, मैं तो एक बात तो कहूंगी। पर बेटी, एक बात सुन। माँ, इसने तो भूल जाऊंगी, पर मैं मेरी औलाद ने क्यूकर भूलूं? जिसने मन्ने 9 महीने पेट में रख के जन्म दिया, वो आदमी 1 मिनट में ले गया, उसने क्यूकर भूलूं? बेटी, मैं समझ सकूं, मैं भी तो एक माँ हूँ। माँ के पेट में तै डला लिकड़्या हो ना बेटी, वो भी प्यारा लाग्या करे। और वो तो रहा छोरा, क्यूकर भूले? नहीं भूल्या जा बेटी। माँ, तू ए बता दे, मन्ने कितने क दिन और दूर रहना पड़ेगा मेरी औलाद तै? और बाबू कद ल्यावेगा उसने मेरे धोरै? बेटी, शांति का फल मीठा हो है, थोड़ी शांति करके देख। अर एक बात कहूँ बेटी, इब तो तन्ने है ना, तेरे बाबू म्ह तै अर उस म्ह तै एक चुनना पड़ेगा। इब तू देख। उस आदमी पे एक बार भरोसा करके देख लिया माँ, वो भरोसे के लायक है ही कोनी। और मैंने के कुछ ना करया उस खातर, मेरे बाबू ते भी धोखा दिया, पर इब मन्ने वो इंसान ना चाहिए, मन्ने बस मेरा बाबू चाहिए और मन्ने मेरा बेटा चाहिए। बेटी, मैं समझू हूँ सारी बात तेरी, पर फेर सोच समझ के फैसला लिए लाडो, मैं माँ हूँ। सोच ली माँ, इब तो सोचण के लायक उस आदमी ने कुछ छोड़्या ही कोनी। तो मैं एक बात कहूँ बेटी, जब भूल्या गई तो मैं तो सोच के तो न्यू आई थी, मैं तेरी भाभी अर तड़कै करवा चौथ का व्रत है और आज मेहंदी मेहंदी लावे है। जब उसने भूला है तो छोड़, बरती भी रहने की टाल मारी है। ना माँ, बरती तो मैं रहूंगी। अरे भागी, ले फिर तेरी चूड़ी चाड़ी ल्या दूं, मेहंदी ल्या दूं बेटी, और तेरी तैयारी करूं व्रत की, हैं? बेटी, माँ का तो है समझाना, और तेरा है समझदार तो तू भी है, भोली कोन्या, पर सोच समझ के बेटी, जो भी कदम ठावे ना, बड़ा सोच समझ के ठाना पड़ेगा इब। ले मैं जाऊँ और तेरे ते सामान ले आऊँ। एक बात बता माँ तू मन्नै, के ड्रामा कर राख्या तन्नै यो? क्यां का ड्रामा? अरे क्यां खातर बुलाया कर उस सालू नै? तो फिर के हो गया भाई? के हो गया? या भी मैं बताऊं के हो गया? तो 24 घंटे आगा आगा हांडी सै मेरे, क्यां खातर है? अरे बावला बेटा, दमड़ दमड़ सारा घर का काम कर ज्या सै, इब मैं तेरे छोरा नै राखूं अर घर का काम करूं? छोरा नै मैं आप राख ल्यूंगा माँ, घर का काम तू कर लिया कर। अर तेरा बस का ना हो तो घर का काम भी मैं एकला ए कर ल्यूंगा, बस वा नहीं बड़नी चाहिए इस घर में। वो तेरे तै के कह सै? बता, तेरे के आंट लावै सै? घणी स्याणी बनने की जरूरत कोनी। मन सै उसका। किमे मन कोनी माँ, अर मन्नै बेरा है, जो लोभ तू उस तै दे रही है ना, वो कदे भी पूरा ना होवे। क्यां तै ना हो भाई, के कमी तो इस घर में सै, अर के उस छोरी में सै, ब्याह तो तन्नै एक दिन करणा ही करणा। बुढ़ापा में तेरा दिमाग गोड्यां में आ लिया दिखे माँ, ब्याह एक ए बार होया करे, अर वो मेरा हो लिया। मन्नै इसा लागै सै, दिमाग तो तेरा खराब हो लिया। आगी समझ में? मैं कै दिन बैठी रहूंगी, इस छोरे नै संभालण आली आ जा कोई, अर यो घर संभालण आली, जिसकी बाट में तू बैठा सै ना, वा कंकाली सै, वा मुड़ के ना आवै उरै। छोरे नै संभालण खातर उसका बाप सै माँ, ठीक है, और किसी की मन्नै जरूरत भी कोनी। रही बात तेरे आली जिद्दी की, जब मेरी पार बसागी ना, तो मैं इस छोरी नै ब्याह के ल्याऊंगी आड़ै। यो सपना तेरा सपना ही रह जाएगा माँ, यो कदे भी पूरा ना होवे, अर ना मैं कदे होण दूं इसनै। छोरा मान जा, क्यां की जिद्दी कर रहा तू? जिद्दी की बात कोनी माँ, तू समझदार सै, तू समझदी क्यां तै कोनी? अरे तो मैं न्यू कहूँ सूं, यो ढूंढ म्ह आड़ै भूत रोंगे मैं मरया पाछै। तो रो लेंगे, कोनी करणा मन्नै ब्याह। अर खबरदार सै जे वा आज पाछै इस घर में आ गई तो। करड़ा काम हो रहा तेरा तो। क्यों, वा के ठा ले जा सै आड़े तै? ठा के कोनी ले जांदी, उसके बोल और उसके विचार देखे तन्नै? के मना सै। और असल में सह तो तन्नै ही दे राखी है माँ उसतै। अक हाँ, हांड मेरे छोरे के आगे पीछे। फिर के खो देगा? खोऊं तो जिद का ना माँ, जद मन्नै किमे पाणा हो, और जो चीज मन्नै पाणी थी, वा मेरे धोरै सै, मेरा बेटा। बालक नै माँ का अर बाप का दोनों का प्यार की जरूरत होया करे, आगी समझ में? अर या तो मैं बैठी सूं, इसनै माँ भी चाहिए सै। मेरी औलाद खातर मैं माँ सूं, अर मैं बाप सूं, मैं भाई सूं, मैं दोस्त सूं, सब कुछ मैं हूँ माँ, किसे की जरूरत मन्नै है भी कोनी। जी आज पूछ ले अर जी काल पूछ लिए, इस रिश्ते की हाँ मैं करूँ कोनी माँ। बाकी तेरी मर्जी है, तू उसनै घर नै बुलावै सै अक ना बुलावै सै। देख निरभाग नै के सोच राखी सै, अर किसकी खातर सोच राखी सै, जिसनै एक दिन भी घर में पाँ कोनी धरया, अर उसकी खातर। हद होगी इस टींगर पै तो। बेरा ना यो भी के करके छोड़ेगा। अर के कमी सै छोरी में, दाऊं सुथरी छोरी सै, लांबी लांबी, आ जाएगी तो चांदणा सा हो जाएगा घर में। अच्छा, अड़ै बैठे है के? अच्छा, तू मन्नै बता, तन्नै कौन सा रंग पसंद है? सालू, मन्नै तेरे तै कई बार बता ली। म्हारा घर ना बताई, मेरे तै एक बार भी ना बताई तन्नै। म्हारा घर ना ना आया कर, मन्नै ना तो कोई रंग पसंद अर मन्नै ना तू पसंद है। हाथ जुड़वा ले, म्हारा घर ना ना आया कर। अर मेरे धोरै तो क्यों खाऊ पड़ू हो रहा? मैंने न्यू पूछी मैं पसंद हूँ ना, मैंने तो रंग पूछी, बता दे। मेरा हाथ लगाने की जरूरत ना है। ओहो, मैंने किते ना छेड़ दिया तू, एक नॉर्मल बात पूछी, बता दे, बा खा रहा। मैं तो खाऊंगा बा, फिर तू बैठा ए क्यूकर मेरी जड़ में? तो कोनी बतावै तू, चल छोड़। अच्छा, मन्नै न्यू बता फिर, ये चूड़ी देखिए, किसी की लागी? तेरा दिमाग खराब है के? क्यां खातर पहरी हांडै इन चूड़ियां नै? सुहागण पहरया करे, कुंवारी छोरी नहीं। देखा, ध्यान तो तन्नै मेरे पर पूरा है। मैं चूड़ी पे कद पहर के आई हूँ, कद नहीं पहर के आई। अरे कारण है ये भी पहरण का, तू न्यू बता ना किसी लागी? किसी ए कोनी, एक धेले की भी कोनी। अरे चली जा खड़ी होके ना। चल ठीक है, मैं बदलवा आऊंगी। जब मैं तो पूछूं, तू बता दे, मैंने एक ड्रेस खरीदनी है सांझ खातर, और चूड़ी भी उसे रंग की लेनी है। क्यों? क्यां तै खरीदनी है? किते पार्टी में जा है, किते ब्याह में जा है? तू बुद्धू है के? तेरा दिमाग गोड्यां में है के? तन्नै नहीं बेरा आज के है? पागल, आज करवा चौथ है, और बड़े बूढ़े न्यू कहा करें, आज का दिन कुंवारी छोरी जिसके नाम का व्रत करे ना, वो ही मिल जाया करे। फिर किसके करम फोड़न चाल पड़ी? जब मेरे व्रत करण तै किसी के करम फूटे हैं ना, वे तो फिर तेरे फूटेंगे। तो खड़ी हो। क्या हो गया? खड़ी हो। तेरा दिमाग खराब है के? अरे कुंवारी छोरी कद तै व्रत करण लागी? अरे तेरा जमीर है कि नहीं है? अक मर गया? जब तेरे तै न्यू कहण लाग रहा हूँ, अक यो चीज कदे पूरी नहीं हो सकती, इस रिश्ते नै मैं कदे मंजूर नहीं कर सकता, इतनी बार तू समझा ली, फिर भी तेरे दिमाग में ना बड़ रही। पागलां की ढाल व्रत करूँ हूँ, व्रत करूँ हूँ। धिक्कार है तेरे पर, शर्म आवै है? ना आया कर म्हारा घर नै, हाथ जुड़वा ले, कहो तो तेरे पैरां में पड़ जाऊंगा। व्रत करेगी या। खराब कर दिया। हमेशा तो ऐंठ में बोल्या करता बुआ, मैं सारी सुण्या करती, पर इब जो करै वो ठीक है? अरे हाथ तो आज तक मेरे माँ बाप ने ना ठाया मेरे पे। अरे इसा के गलत कह दिया था मैंने? अगर मेरी कोई बात ना पसंद थी तो खड़ा होकर चला जाता। हमेशा भी तो दबड़का दिया करता मन्ने। आइंदा ना आऊँ मैं इस घर में, गलती होगी मेरे पे। किसी बात करे सै बेटी तू, मेरे कान्ही तो देख ले, जब तू ना आओगी तो मेरा के होगा? अर मैं रह लूंगी के तेरे बिना? आप मन्ने हमेशा या बात कहो, आप मेरी बुआ आगे भी इसी बात करो, पर थारा बेटा तो ना मानता ने, और जबरदस्ती मैं कितने दिन रह लूंगी आड़े? बेटी, वो बहुत दुखी हो रहा है, तन्ने इन बातां का ना बेरा। ले आज मैं तन्ने बता ए दूँ सूं, जब उसकी तन्ने कहाणी बता दूंगी ना जिंदगी की, तो तू भी न्यू कहेगी अक बहुत बुरा होया उसके गैल। के मतलब, इसा के हो गया? बेटी, 3 साल पहले इसने लव मैरिज करी थी। ब्याह हो रहा गुल्लू का? हाँ बेटी, ब्याह तो के हो रहा सै, बस न्यू सोच ले, लव मैरिज करके अर बेटी वो शहर में रहण लग गया था। किसी बात करो बुआ, जे इसा होता तो सबने बेरा होंदा। मेरी बुआ भी मन्ने बताती, किसे ने जिक्र ना करया। बेटी, वा कदे घर में आई ए कोनी गाम में, वा शहर में रहण लग गई। अर शहर में रही गई सुथरे ढाला, पर उसके माँ बाप कै या बात बर्दाश्त ना थी, लव मैरिज आली। अर या उरै आवै, उनने इतनी खुंदक कर ली पैदा, अक बस उनके मन पाड़न खातर इसा नाटक रचा। यो छोरा गुल्लू जा रहा था अर इसके कमरे में कोई छोरी बाड़ दी। उस बहू ताईं यो दिखाण खातर अक यो गुल्लू गलत सै। अर बेटी, उस दिन तै इसके दिमाग में नफरत बड़गी। अर और तो और, यो बेटा भी गुल्लू का ए सै बेटी, मन्ने तेरे तै लको कर राख्या था, यो अपणे बेटे बिना ना रह्या। यो जाके उसने ले आया, यो उरै आया तो इसने सुणा सब किमे लाग्या ना, तो बस यो एक दिन उरै तै चल्या गया। कम तै कम मैं अपणे बेटे के गैल तो दिन काट लूंगा। इसी नफरत होई इसके, अर इसी नफरत उस बहू कै होगी, अक एक दूसरे ने देख के राजी कोन्या। पर बुआ, अरे मन्ने किस आस में राखो हो तम? अगले का तो मन उड़े पड़्या है, अर पड़्या भी रहेगा भाई। एक दूसरे ते प्यार करया करते, पसंद करया करते। आज गलतफहमी है तो तड़के ठीक हो जागी। बेटी, वो किसा प्यार जो कोर्ट कचेरियां के चक्कर कटवाण लाग रहे हैं, आज भी कोर्ट में, आज भी कचेड़ी में, आज थाण्या में। बेटी, इसने प्यार कह्या करें के? वा ना आवै उरै, अर यो तो पागल हो रहा है। फिर तम इसने समझाते क्यों ना? ए बेटी, समझाऊं भी ना सूं, तन्ने न्यू बेरा सै, मैं कै साल और रहूंगी इस धरती पे? मन्ने भी दिक्कत सै, दीवा बुझ जाएगा उरै, इस पे कुछ ना संभलेगा। यो छोटा सा जीवाक, तन्ने बेरा सै, इसने हर टेम माँ की जरूरत सै। अर मैं बुढ़ापा में इन्हें पालन लाग रही सूं। ठीक सै बुआ। बेटी, इसकी कोई बात का गिला ना मानै। क्यों, यो बस चिड़चिड़ा न्यूए हो रहा है, अक इसके ऊपर कई ढाल की ये आफत आन पड़ी। तू तो स्याणी सै, समझदार सै। समझ गई बुआ, इब तो मैं। यो परेशान उस लुगाई ने कर राख्या है, अर शायद वो छो यो मेरे पे तारै है। हाँ बेटी, अरे देख, आंदी जांदी रह लाडो, तू या छोरे ने खिला ले सै, मेरा काम करवा दे सै। अर फेर इब तो इतना मन पड़ गया, मेरा जी ए कोन लागे तेरे बिना, तू ना आवे तो। कोई बात ना बुआ, मैं किते ना जाती। हाँ बेटी। तू क्यों अपनी जिद पड़ रही है? जी म्हारा उससे कोई लेणा देणा ए कोन्या, कोई लागा देगा ए कोन्या, क्या खातर उसने याद कर रही है तू? तो बाबू, यो तो मेरा फर्ज ए था, इसमें थम क्यों छो मारण लाग रहे हो? के फर्ज है यो? उसने अपने फर्ज निभाए, तेरी जिंदगी खराब कर दी, म्हारी जिंदगी खराब कर दी, इब चाहवै के है? क्यां तू छोरी के पाछे लाग रहा है? बालक सै, रह लिया बरत, इसका मन मानना था, तो तन्ने क्या प्रॉब्लम हो रही इस चीज ते? अरे अच्छा माँ। ठीक हो रही है प्रॉब्लम। तो बाबू, इब तलाक तो ना होया है। फिर तलाक ना होया तो के बात होगी? इसा है, गेड़े ले रखे हैं छोरी ने, चाहे इसने कोर्ट मैरिज करी, चाहे किमे करे, इसका सही का है, धर्म है, और अपने धर्म पै खरी है या। हाँ, इसका धर्म सै, उसका किमे धर्म कोन्या। उसने सोच कोनी इसकी। अगर वो इसने चाहवै ना, तो खूब आ ले तय। कहवे है, धर्म सै इसका यो। बाबू, मान लिया कि मेरी गेल उसका इब कोई रिश्ता कोनी, पर मेरी औलाद का तो बाप होगा वो। तो नू समझ ले, यो व्रत मन्ने मेरी औलाद खातर ही राख्या है। हाँ, जो तू बात करण लाग रही है ना, ये तू खुद अपने मन तै कोन्या बोलती, तेरे पर बुलवाई जा रही है। और नू भी जाणू हूँ अक यो बुलवावै कौन सै। फेर मैं माँ हूँ और मैं भीतरले तै समझू हूँ अक बालक के ऊपर के के बीत रही है। तू बाप है। क्यां की माँ है तू? अगर माँ हो तो आज ये दिन देखो आगे। और बेटी, बात सुन ले मेरी, जिब म्हारा उस तै किमे लागा देगा कोनी तो भूल जा। जी म्हारी इज्जत खराब कर राखी, तेरी इज्जत खराब कर राखी। तू फेर सोच ले एक बै, सीधे दिमाग ते। सोच राखी है मन्ने, ठीक है। और बढ़िया सा वकील तै मन्ने बात कर राखी है, थारा तलाक करा दूं, वो अपना राजी, तू अपना राजी। बाबू, वकील तै मेरै याद आया, डीएसपी का फोन आया था। क्या कह था? मैं कहता वकील भेज दूंगा एक गेल अपने। हाँ। और जाके छोरा ले आओ। बस तो, चल अपना कर तैयारी, ल्यावांगे छोरे ने। चलो, आज चलना है। बाबू, जब थम जाओ तो मैं भी गेला चालूंगी थारे। तू क्या करेगी उठै? हम जाण लाग रहे हैं ना। बाबू, मैं भी चालूंगी। मैं आखिरी बार उस आदमी तै बात करना चाहूँ। मन्ने भी तो बेरा लागे कि उसके दिल में के है और वो के चाहवे है। के बात करनी रहेगी, इब नू बता दे। सुन रे छोरे, इतने पत्थर दिल भी ना बणो। आखिर रिश्ता है इसका उसके गेल्या। ओ तो माँ, वो पत्थर दिल कोनी के, नू बता दे ना एक बार। वो कोनी दिखता। कोई फिर सुन। माँ, कोई बात कोनी, आखिरी बार तो मिलवा सको मन्ने उसतै। और थारी कसम खा के कहूँ, उसके बाद मैं उस आदमी की शक्ल भी नहीं देखूंगी। हाँ, तो या बात याद राखिए, ठीक सै, ले चालूं हूँ। अगर आज उसने आनाकानी करी किमे, तो तू भूल जाएगी, तेरे खातर मर लिया वो। और जित मैं ब्याहूँ, उठै चुपचाप चली जाएगी, अपना घर बसाओगी जाके। बाबू, कसम तै, जुकर थम कहोगे ना, मैं नू कर लूंगी। ठीक सै, चल। चलो। हद कर रखी मर्द ने। बस। चल। बाबू, थम आड़े रुको, मैं लेके आऊँ मेरे बालक ने। तो हम जाण लाग रहे हैं, तू क्या करेगी? तो बाबू, मैं जाऊँ पहला। छोरी ठीक है, एक बार जाके बात कर लेण दे। जा। तेरे ऊंचा उठ जाएगा, बिना काम में तू बोलेगा। जा बेटी। बुआ, या बेडशीट धो दी हूँ आज, कती मैली होगी। के बात, कौन सै? न्यू क्यूकर चाली आ छोरा कानी? मैं तो चाहे कोए हूँ, तू बता तू है कौन? अच्छा, सवाल मन्ने करया कर, आ मेरे खड़ी। तेरा घर? तेरा घर कित आ गया? यो जिसका घर है ना, उसकी लुगाई हूँ मैं। और अच्छा, मेरा सके। मेरी बात सुन, मैं उसकी होण आली लुगाई हूँ, लिकड़ ले आड़े तै। होण आली लुगाई? मेरा बालक दे, मैं ऊँ भी अपना बालक लेण आई हूँ आड़े। दूर हट के बात करे। एक तो मेरे हाथ लगाण की जरूरत ना है, समझ गई? हाथ ने मन्ने कोन थप्पड़ मारया ने, ठीक सै? के करण आई आड़े? के बात? दिखा दिया ना तन्ने अपने रंग ढंग। तन्ने आज दूसरी बार फेर साबित कर दिया कि मेरा बाप ठीक ए कहा करता, कुत्ते की दुम कदे सीधी नहीं हो सकती और तू ना सुधर सकता जिंदगी में कदे भी। मन्ने मेरे घर में तमाशा ना चाहिए। रही तेरी और तेरे बाप की बात, तमने जो सोचना था वो सोच लिया, इब आड़े तै लिकड़ ले। और तू, यो तो था ए गिरया होड़, तू इसते भी घणी बेशरम लिकड़ी। तन्ने इस बात का बेरा था ना, इसका ब्याह हो रहा है और इसका औलाद रही, फिर भी कितना घर उजाड़ेगी। या बात जब तू भूल गई तो मन्ने किस मुंह तै कहे है? अरे फेरे तो तन्ने लिए थे, तेरे याद है के? मेरे तो सब कुछ याद है। और यो आदमी जब मेरा ए ना होया, यो अपनी औलाद का ए कोनी, तो यो किसका होवेगा? मन्ने तेरे तै पूछण की जरूरत कोना यो किसा है। आगी बात समझ? तो मन्ने भी तेरे तै बताण की जरूरत कोनी। और यो आदमी तन्ने मुबारक हो, मन्ने इसे आदमी की जरूरत भी कोनी। बस और चुप हो। तो तू के सोचे है अक मैं इस घर में तेरे खातर आई हूँ? मैं अपने बेटे ने लेण आई हूँ और लेके जाऊंगी। बेटा तेरा एकली का कोनी, वो मेरा भी किमे लाग्गै है। और उसकी परवरिश इब आगे मेरे हिसाब तै होगी, ना कि तेरे हिसाब तै। तेरा मुंह भी ना दिखाऊं उसने तो, तू लिकड़ आड़े तै। क्यों लिकड़ूं? और इस बात का तो तन्ने ही बेरा लाग जागा अक इसकी परवरिश इसकी माँ करेगी या तू करेगा। हाँ, जा लिकड़। ये तो जाने है। किसी है या? देख ले, इसी सै, इन्हें ना बेटे की जरूरत, ना अपने खसम की। आइए ना, छोरी तो किमे कहिए देर ला दी। क्या होया? ले नहीं है भाई ने। बाबू, आज मैं खुद थारे तै कहूँ, चाहे कुछ करो, मन्ने मेरा बेटा चाहिए, मेरा बेटा ल्या के दे दो उस आदमी धोरे तै। बस, टूट गया ना तेरा घमंड। मन्ने बेरा था अक यो ए काम होणा है। कोई बात ना, फेर तू गाड़ी में बैठ। चाल, देखे क्या है? ले इस छोरे ने। माँ, बेटा। अरे नहीं देगी ना। बेटा, बेटा, बेटा। मेरा बेटा, माँ, मेरा बेटा। माँ, मेरा बेटा। जीता मारोगे? अरे बेटा! ले जा इसने गाड़ी में। और छोड़। जय इनका पलर कर लखाया। जीता मार दूंगा। पर बूढ़ी, जै तन्ने तेरा बेटा चाहिए, इन्हें गेट तै बाहर मत निकलण दिए, ना तेरा इसके टुकड़े गिनती में नहीं आऊंगे। चल रे। इतनी मुश्किल तै तो तन्ने होश आया है, क्यां तै रोण लाग रही है? बेटा, न्यू ना करे। अरे, चल, थन्ने अस्पताल में लेके चालांगे। के बेरा कोई गुम चोट लाग रही हो, के थोड़े मारे सैं नपुत्यां ने, दया भी नहीं आई कसाइयां ने। बेटा। ना माँ, मन्ने किते कोनी जाणा। मेरा एक बेटा था, एक आस थी, उसने ले गए वह। अरे तू मेरे तै न्यू बता ना माँ, मन्ने उस तै विश्वास दुआण के मारे के नहीं करया। आज तक मैं किसे लुगाई कानी कोनी देख्या, किसे कानी गंदी नजर तै नहीं देख्या। अर उसने के सिला दिया, मेरे बेटे ने लेगी बाबा, मेरे बेटे। बेटा, न्यू करण तै के फायदा होगा? दुख तो मेरा भी है, मेरा के जी लागेगा उस बिना? अर मैं सारे दिन उसने राख्या करती, बाल लागी रहा करती। पर बेटा, रोण तै किमे समाधान कोनी, तू मन माड़ा ना करे। अर तम भरोसा रखो रे, इतने दूर होके एक दूसरे पर भी आज तक इतना भरोसा है, तो ऊपर आला एक दिन जरूर मिलावैगा। अर वा भी समझ जाएगी, उसके भी तो किसे ने कान भर राखे हैं ना, थारी ढाल प्यार तो उसने भी करया होगा ना। ना माँ, इब कुछ ठीक कोन्या होवे। दो जिंदगी थी मेरी, एक वा, एक मेरा बेटा। मन्ने ना लगदा इब दुबारी कदे मन्ने मिले भी। इसतै आच्छा तो भगवान मन्ने मौत दे दे माँ, मन्ने जीना भी कोनी। किसी बात करण लाग रहा सै बेटा, तू मौत मांगण लाग रहा, मैं क्या करूंगी, मैं क्या के सहारे जीऊंगी? मैं सही कहूंगा, मन्ने ना जीना, मैं मर जाऊंगा, सब किमे ठीक हो जाएगा। बावली बात करया करे के, हैं? मरण तै किस चीज का समाधान होया बेटा? कुछ भी हासिल ना हो मरण तै मेरा लाडला। तो क्या करूं माँ? मेरा बेटा मेरा को कर दिया। मेरा बेटा दूर है। इब देखिए, ना डॉक्टर की जरूरत है, ना दवाइयाँ की, इब अपना आप ठीक हो जाएगी। दुख तो इसका हिस्से का था, छोरा का बस है, सब किमे भूल गई बया। बाबू, इब तो इसा लागे कि इब जिंदगी मिली है। सविता। मिता, के करना है बड़े? मन्ने इसतै जरूरी बात करनी है। इन्हें बाहर बाहर भगा इन्हें। सविता, एक बार सुन ले। के बात है? सुन रखी, तू इन्हें बाहर भगा। सविता, जै आज नहीं सुनी ना, सारी उम्र पछताओगी, देख ले। मेरे को छोड़ दिया। एक बार सुन ले सविता। रुक जा। के रुक जा, लग जा बेटा। बाबू, कोई बात कोनी, जब या बेशरम हो के इस घर में आई है, तो एक बार सुन लेवां या के कहवै। या तन्ने फेर बड़ा होगी। मैं हाथ जोड़ूं तेरा आगे। अर नू बता, वो भी आया है के तेरा होने वाला खसम? मेरा कोई खसम कोनी होगा। इन्हें ठा के भगा बाहर। एक बार सुन ले सविता। षड्यंत्र ना रचा, बाहर चली जा। चुप हो जा। मैं उससे बात करूँ ना। बाबू, चुप हो जाओ थम। सविता, मैं मानू हूँ, तू जब अपने ही घर आ गई, मैंने बहुत बेइज्जती करी तेरी, और मैं भी अपने ही स्वार्थ में थी, क्योंकि तो इब कौन सा नया स्वार्थ लेकर आई है? मैं पसंद करूँ उसने, पर जरूरी तो ना होता अगर मैं पसंद करूँ तो वो भी मन्ने करता हो। मैं साची कहूँ, झूठ ना बोल रही। उसकी माँ भी चाहवे थी अक मेरा ब्याह उस घर में हो, और मैं भी चाहूँ थी, पर उसने मैं कदे ना चाही। आज वो मरे, अगर तू नहीं गई तो मर जाएगा। साची ले, मैं झूठ ना बोल रही। देख लिया बेटा, एक और नया ड्रामा। तू खुद सोच सविता। हमने वो मार राख्या है, सुन ली। तू खुद सोच, मैं तेरे हवाले क्यों करना हूँ यार? अरे मन्ने तो सब किमे मिल गया था, तू अपना बेटा भी ले आई, मेरी जिंदगी तो खुली थी, पर वो मर जाएगा साची में। तू तो इब थोड़े दिन ते जाणन लाग गई होगी उस आदमी ने, मैं तो शुरू ते जाणू हूँ। और बेटा, इन्हें और कुछ कोन चाहिए, ये पैसा के लालची हैं, इनका मुंह पर मार 5-4 लाख रुपये, बाबू, ये आप चले जाएंगे। कोई बात कोनी, और चिंता ना करो थम, मैं उस आदमी धोरे दोबारा ना जाऊं। और चल मान लिया, इब वो मन्ने याद करे, पर पहला के था? पहला भी तो गलत था वो। और वो आदमी किसे का ना हो सकता। कदे तू नू सोचती हो कि तू उससे ब्याह कर लेगी, अरे वो गलत ना हो सकता, मैं उसका घर में रहूं तो भी कदे नजर ठा के ना देखी उसने मैं। उस जितना गलत तो इंसान है भी कोनी इस धरती पे, और मेरी नजरां में वो कति गिर रहा है। बस, पहले बोलनी नहीं बे। सुने सविता। गेट खुला है। मेरी भी सुन ले आज जब भी। माँ, तू क्या बताओगी? तो बता रही, चुप रह ली मैं। ये तेरी कौन सी रामायण आ गई? नहीं। चुप हो गए। मेरी सुन बेटी, जो तू न्यू कहे ना, वो आज तो या बताओ गलत नहीं, और पाछा वो गलत नहीं था। मैं गारंटी दूं, यू तेरे बाप और तेरे भाई की चाल थी, जो वो फोटो खींच के दिखाए थे ना, वो इनके कार्यक्रम थे, क्योंकि ये अपने हिसाब ते, अपनी मर्जी ते ब्याहना चाहवे थे, और तेरे मन में शक की दीवार पैदा कर दी थी, बीज बो रख्या था और तेरे में बू गया वो दिमाग में। बाबू, माँ के कहण लाग रही है? अरे। चल, मैंने मान लिया, या झूठ बोलती होगी, पर मेरी माँ तो झूठ ना बोले। मेरी माँ सच कहण लाग रही है। बेटी, या भी झूठ बोले है। मैं तेरे सिर पै हाथ धरूं हूँ, तेरे तै बढ़ के मन्ने कुछ कोना, और तेरे खून के ऊपर हाथ धर के कहूँ हूँ, सूं खाऊं हूँ, जब मैं झूठ बोलती हूँ, इनके दोनों के कर्म नहीं हो, तो मंदिर में अरे भी भरोसा नहीं होता। माँ। क्या तो डट जाया? और तन्ने भी भरोसा नहीं होता उन्हें। तू आज मत जाइए उस घर में, तड़के उसकी लाश मिलेगी तन्ने, फिर पूछिए तो इसके छाती में टक्कर मार के। बाबू, मन्ने के बिगाड़ा था थारा? क्यों मेरा बसा बसाया घर उजाड़ दिया थमने? थमने तो इस बात का बेरा था ना कि मैं उससे कितना प्यार करूं और मैं उसके बिना एक मिनट नहीं रह सकूं थी, पर थमने मेरे दिमाग में उसके खिलाफ इतना जहर भर दिया कि उससे बड़ा दुश्मन ए ना दिखा था मन्ने कोई। क्यां तै करया बाबू थमने इसा? हाँ। के गलती थी मेरी? करया, हमने ठीक करया। गलती तो म्हारी थी जो हमने एक बेटी जन्म दे दिया। या गलती भी म्हारी ही थी, अक हमने पढ़ा दी, लिखा दी, यो समाज दिखा दिया। एक चार दिन के प्यार खातर माँ बाप ने भूल गई। इनकी के इज्जत है, के समाज में इनकी उठ बैठ है। या कोना भूली, भूल गई। या कोना भूली। अरे बाप अपनी बेटी का प्यार भूल गया, क्योंकि उसने वो समाज ऊपर राख्या। जो दर्दां में जिस माँ ने बेटी जामी, उसने भूल गया। एक बात बताओ, अरे यो वो तो इसकी पसंद था, अरे इस आदमी का भी हाथ सौंप दो हो जिसने जाण ने पिछाणे आगे जाके जला के मार दिया। हाँ, वो सही है। वो सही है। और थारे बरगी औलाद हो है जो अपनी माँ बाप की नाड़ नीची तो थारे जिसे आदमी का औलाद देनी नहीं चाहिए हमने। हाँ। हमें सदा नू सड़ने चाहिए। जिद्दे थारे बरगी औलाद आगे बढ़े है, समाज में जो आज हो रहा है, कोई ड्रम में घले पावे, कोई किते घले पावे, ये नूए मरे हैं। हाँ, दिमाग की उपज है, वा ब्याह शादी नहीं करता। हाँ। अरेंज मैरिज भी करा सक्सेसफुल है। दिमाग की उपज होगी। अरेंज मैरिज में पता मन्ने कौन सा कित मरे। सारे केस 90% छोरी जले मरे हैं, 90% घुट घुट के मर जा हैं। हाँ। पर तम ही ना सुधरो। मरे। यो थारी सोच कोई नहीं सुधार सकता। म्हारी सोच कोना, या आजकल का बालकां तू बता, तेरा क्या फैसला है? बाबू। भड़कावा ना दो। कोई बात चुप हो जा, हाथ मत ना लगावे। मन ठीक से बेटा। कोई बात कोनी, मन्ने थारी गर्दन नीचे करवाई थी ना, मेरी वजह ते थारी इज्जत कम होई थी ना, तो आज पाछे नू समझ लियो कि मैं थारे खातर मर ए गई। थारा बस एक बेटा है, बेटी कोनी। और मैं आज के बाद थारे ते अपनी शकल भी नहीं दिखाऊंगी। सविता। बेटी। छोड़ दे माँ।